बरेनीच मोगाळ काकलुसर आनी कोनवाळो तो आमचे दुडू वो गिरेस्ताय पळयना पूण आमचो थीर भावार्थ पळयता आमी ताचे लागीं कितेंय भावार्थान मागलें तर तो आमकां तें दिल्या बगर रावना आनी रावचो ना आमी तर बरवाशेन जिवत आनी ताचे लागीं भावार्थान मागत जाल्यार आमी मागतात तें आमकां दिले शिवाय रावचो ना म्हूण हे घोडणे वरवीं गमोन येता हॉस्पिटलांत एक मुनी खूब पिडेत आसता बाबड्याचे दोनूय किण्यो पिड्डेर जावन पोस्टडॉक सोंसता कितले इलाज घेतले ना पूण कांय गूण नासता पोस्ट सोंसता जिवाक शिणो ना देवाक भावार्थ आसता जेरूल मेवोन गूण घरा वेतलो म्हूण ताका दिसता ताची ती 7 वर्सांची दूर मुश्कील बापाय विणजीन सारू इस्कोलाचे सुट्टूच मामी बोरी येई डॅडीचेर नोदोर मारू अशें एक दीस हॉस्पिटलांत लागता डॅडीक विचार करूं डॅडी कितलो तेंप तूं हॉस्पिटलांत रावताय काय म्हूण लागलें विचारूं डॅडी तुका बरें दिसता दुवेक तुजी एकटीच दवरूं उतरां आयकोन दुवेची बापाच्या दोळ्यांनी दुका पावलीन भरूं तुवें म्हजी tortून डॅडीक स्वता जाल्यार घरा व्हरूं तशें जाल्यार जेजू आनी सायबीण मायताय म्हाका डॅडीक बरो करूं दुवेचे निर्बार बापायक दूख भोगता बापायचे आयकोन दुवेच्या काळजान भावार्थ रिगता भुरगें घराशी वचोन पयत्याच वखदार तेंदीमेर पडोन दूख आपलें रडोन देवाक सांगता चिंतून दूख बोगोन अदृश्टें सांगोन मागोंक लागता दिमी पडोन सायबीण माया तुजे ताया जोडून मागता तूं काकुती वत म्हूण सायबीण माया जाणा देखून दूख हें तुका सांगता सांगा तागडे डिना जावन तूं जाणा हांव एक सुरपण भोगता डॅडी बरो जावंक ना बरो जावंक डॅडी पळय घेतली कितली चोखता सायबीण म्हाजे जुताय पोरा आनी म्हज्या मागण्यांक दिपार डॅडी हॉस्पिटलांत नोश्टी पिडेंत कोश्टोता बोलांतलो कितलो काळ सुसुऱ्या ताचे दुवेचे डॅडीचें दुयेंस पिगोवन काड निगूत बरो करून आमच्या वांगडा रावूं डॅडी बेगीच घरा धाड सायबीण मात्या भुरग्याचें रुदोन आयकोता आनी जेजूताय त्या भुरग्याच्या पासोता दोरार जाता जेजू आवयचें उतर पळय मानून घेता जेजू मुन्नी जावन ताचे गोरजेक पावन किंड्यो दिता चुरचुऱ्यांक ताचे पिडेक बापायचे गोरजेक येता वसाच्या भुरग्याची चिंती तोरदे घेवंक पुरो
बापायचे सोबदाय कोण काळजात ताणे आपल्या भावात रिगोयलो खरो भुरग्या उदेशी पयशे जोड बापायक दिलो आला शिरो डॅडी गारा वेता सोबूट खुशाल जाता पिडेतलो जावन बरो संवसारान मागण्या ओन खुयची आनी वचोऱ्याची वसना भावार्था सो तुका देवाक संवसारान या आगोड मुटलेलें कांयच ना जेजू फकत भावार पळयता दुडू भांगर दौलत पळयना देवा लागीं मागतात पूण दुबावोंक लागतात दुबाव दवरूंक जायना